नमो रत्नत्रयाय। न्हियान्हिथं वज्रयान महासंघया प्रस्तुति कथं छलपोलपिन्त जि राजेन्द्रमान वज्राचार्य वज्रयान सन्देश व वज्रयान खँल्हाबल्हा ज्वनाः थौं नं दं वये धुनागु दु। म्हिगःनिसें बुद्ध महापरिनिर्वाण जुइ न्ह्यः तक जूगु चाहिँ अन्तिम क्षणय् बुद्धं धयाबिज्याःगु खँयात छगू विविध कोण दृष्टिकोणं व्याख्या विश्लेषण यानाः छलपोलपिन्त जिं चाहिँ न्ह्यब्वयाच्वनागु खः। खः, बुद्धं चाहिँ यक्व हे 45 वर्ष दुने यक्व हे धर्मदेशनात यानाबिज्यात। गु धर्मदेशना सत्य जूगु कारणं यानाः, गु धर्मदेशना दक्वसिगुं भलो जुइगु कारणं यानाः, गु धर्मदेशना अकाट्य जूगु कारणं यानाः 2600 वर्ष न्ह्यःनिसें थौं तक थुकिं निरन्तरता काये फयाच्वन। विश्वया छगू हे जक धर्म, गु धर्म अटुट रूपं सुनानं छगू चाहिँ प्रचार हे याये माल धकाः धयाः मयाः अवस्थाय् नं स्वयं सिद्ध तथ्य कथं सुनां सुनां ग्रहण यात, सुइत सुइत फाइदा जुल, वं थुकथं हे तुं प्रचार प्रसार यानावनाच्वंगु धर्म धकाः धइगु दःसा सुनानं या धाये म्वाःक न्ह्याःवनाच्वंगु धर्म दःसा थ्व विश्वय् छगू हे जक धर्म खः, बुद्ध धर्म। बुद्ध धर्म प्राकृतिक सिद्धान्त, प्राकृतिक न्याय खः। थ्व बौद्ध दर्शन खः। धर्म धकाः धायेबलय् तथास्तु धकाः धयाः धाइगु धर्म चाहिँ पक्का हे मखु। ज्ञानया भण्डार खः। व ज्ञानया भण्डार सुइके दइ, उइत बुद्ध धकाः धयाः धाइगु खः। अले अय्जूगु कारणं यानाः बुद्धं अन्तिम क्षणय् परिनिर्वाण जुइ न्ह्यः छु धयाबिज्याःगु धकाः धयाः धाल धाःसा, जिगु थ्व गुलि नं धर्मदेशना दु, उकियात चाहिँ धुकुतिइ स्वथनाति। छगू थःगु मालिक थः हे खः। गुबलय् चाहिँ सुइत छु परे जुइ, अबलय् व धुकुतिइ च्वंगु पति धर्मयात, धर्मदेशनायात लुमंकाः उकियात प्रयोग या। अन वया गबलय् गबलय् काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या थ्व पञ्च इन्द्रियं नं सृजना जुइ। अबलय् चित्त इन्द्रियं नं व सृजना जुइत्यंगु अकुशलादि कर्मयात दमन यानाः चिनाः, चित्तं चिनाः, मनं चिनाः व मजुइकी। गुबलय् गुबलय् सुइत दुःख जूपिन्त माली, अबलय् अबलय् व धुकुतिं लिकया ब्यु। यदि थुकथं प्रयोग याके फत धकाः धयाः धाल धाःसा प्रयोग याकाच्वंगु अवस्थाय् जि निर्वाण जुइ धुंकाः नं न्ह्याबलें छिमिगु हे साथय् दु। यदि छिमिसं प्रयोग याके मफुत, ल्वःमंकल धाःसा आः नापं दयाः नं प्रयोग मजू अवस्थाय् जि छिमिगु नापं गबलें हे मदु। थ्व धया बिज्यानाः नं हानं बुद्धं मेगु नं धया बिज्यात, जिं बियागु उपदेश धर्मदेशनात छिमिगु जीवनय् प्रयोग जुइगु जुल धाःसा उइत नालाका, प्रयोग मजुइगु जूसा नालाकाये मते धकाः धयात। तर मेमेगु धर्मं ला चाहिँ छु धाइ, जिमिसं गय् धइ अथे हे या, यायेमाः धकाः धयाः धाइ। बुद्धं अथे धकाः गबलें नं धयाबी मज्याः। थ्व हे कारणं यानाः 2600 वर्षनिसें बुद्ध धर्म, बुद्ध दर्शन, अले बुद्ध धर्म देशनां चाहिँ ब्यूगु लँपुयात झीसं थौं तक नं नाला वइच्वना। सुनानं धाये म्वायेक थुकथं कना वइच्वना, स्यना वइच्वना। थ्व हे बुद्धत्वया मूल चाहिँ मन्त्र खः। अले बुद्धं धया बिज्याःगु, यदि थुकथं न्ह्याःवन धाःसा जक जिं बुद्धत्व प्राप्त यानागु जुल, जिं कनागु धर्म देशनाया सार्थकता जुल। यदि जिं धइगु सुनानं पालना मयात, जिं धइगु धर्म बियागु चाहिँ उपदेशत सुनानं चाहिँ मेपिन्त उपदेश मबिल धकाः धयाः धाल धाःसा जिं बुद्धत्व प्राप्त यानागुया छुं सार्थकता मदु। थ्व दक्वं धाःगुया ल्यूने झीसं थुइके माःगु छु धायेबलय् पञ्च इन्द्रियत क्वातुक ज्वनातयेगु धकाः धयाः धइगु चित्त इन्द्रियं नं याइ, मनं हे याइ। अले थुइत बांलाक न्ह्याःवनेगु धकाः धयाः धइगु झीसं काःगु चिज चाहिँ लखं थापां थें त्वःता वनाच्वन धकाः धयाः धाल धाःसा, उइत मुंका तये मफुत धकाः धाल धाःसा मालीबलय् प्रयोग यायेत ला दइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः बुद्धं चाहिँ नि अन्तिम क्षणय् गु 45 वर्ष तक बुद्धं विभिन्न थासय् यक्व हे चाहिँ नि उपदेशत बिया बिज्यात। तर अन्तिम क्षणय् उकियात गय् यानाः संरक्षण यायेगु, गय् यानाः प्रयोग यायेगु, सुइत गुबलय् प्रयोग यायेगु, छु जुल धकाः धाःसा सफल जुइ, छु जुल धाःसा असफल जुइ, थुकथं चाहिँ नि छगू किसिमं चाहिँ नि छु धाःसा वासःयागुपट्टि सिसि थें च्वंक, झीत धर्मया सिसि थें च्वंक, नियमया सिसि थें च्वंक दय्‌काः झीगु जीवनय् छ्यले फइगु कथं चाहिँ नि अन्तिम धर्म देशनात बुद्धं बिया बिज्याःगु जुल। थ्व अन्तिम धर्म देशना उकिं हे थ्व तसकं हे महत्त्वपूर्ण धकाः धयाः चाहिँ नि धयागु कारण हे चाहिँ नि थ्व हे जुल। छाय्‌धाःसा यदि चाहिँ नि बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकूगु अवस्थाय् झीसं व धर्मयात लुमंका तये मफुत धकाः धयाः धाल धाःसा हाकनं ला बुद्धं ब्यूगु हे फइ मखुत। झीसं लुमंका तयेत छु यायेमाल धायेबलय् व धुकुतिइ नं दयेमाल। झीसं उकित निरन्तर चाहिँ नि बियाच्वंगु नं जुइमाल। थथे जूगु कारणं यानाः वज्रयान बौद्ध धर्मलय् न्हियान्हिथं उइत लुमंकेगु ज्या, न्हियान्हिथं अभ्यास यायेगु ज्या, न्हियान्हिथं अले मेपिन्त चाहिँ नि गुगु नं ज्ञान गुण बीगु ज्या जुया वइच्वंगु दु, याका वइच्वंगु दु, याना वइच्वंगु दु। थ्व न्हियान्हिथं यंकेगु चाहिँ नि क्रमय् गुकथं चाहिँ नि सफल जुल धकाः धयाः धायेबलय् झीगु थ्व बुद्ध धर्म धकाः धयागु सीके हे माःगु, याये हे माःगु ज्यायात नित्य कर्मय् लाकाबिल। ऋतु अनुसारया चाडपर्वय् लाकाबिल। जात्रा पर्वय् लाकाबिल। थथे जूबलय् छु जुल? झीसं चाहिँ नि, ए, का थ्व चाहिँ नि ऋतु वल, आः थ्व यायेगु। चन्द्रमासया थ्व महिना वल, थ्व यायेगु। गथे कि उखुन्हु चाहिँ नि स्वांया पुन्हि, बछला थ्व पुन्हि। बछला थ्व पुन्हि वयाच्वंत झीसं छु धयागु धायेबलय्, ए, थौं ला बुद्धया त्रिसंयोगया दिं, झीसं बुद्ध पुजा यायेमाः, बुद्धयात गुणास्मरण यायेमाः, गुणानुस्मरण यायेमाः। अले बुद्धया चाहिँ नि बुद्धत्व प्राप्त याःगु दिं, बुद्धया गु चाहिँ नि जन्म जूगु दिं, सिद्धार्थ राजकुमार जुयाः, अले बुद्धं चाहिँ नि महापरिनिर्वाण याःगु दिं। थथे जूगु निंतिं झीसं उके व दिनयात उत्सव महोत्सव कथं यायेमाः, गुणानुस्मरण यायेमाः धकाः धयाः गु चाहिँ नि चेतना झीत चाहिँ नि वल। व चेतना धकाः धयागु गनं वल धायेबलय् चित्तं वल, मनं वल। उलि याःसातं छु जुल? बुद्धं झीत ब्यूगु धर्मदेशनात गुपति सत्य खः, तथता खः, अय्‌जूगु कारणं यानाः बुद्धयात नं तथागत शाक्यमुनि बुद्ध नं धायेगु याःगु खः। न्ह्याबलें सत्यताया मार्गय् चाहिँ नि बिज्याइम्ह खः। थथे जूगु कारणं यानाः हे अले चाहिँ नि गबलय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि छु धाःसा थौंकन्हय् नं ब्वंकी बखतय् गनं नं झीसं छुं नं चाहिँ नि सय्‌का वनासा दक्वं ब्वंकी, अले उकियात सार संक्षेपं छकः हाकनं लुमंके बी नि। सार संक्षेपं ला लुमंके बी, छु छु ब्वना धकाः जक लुमंके बी थौंकन्हय्। तर बुद्धं छु छु ब्वना धकाः धयाः लुमंके मब्यू वन। ल्वःमबंकेगु गय् यानाः, छु समयलय् गय् यानाः स्यनीगु धायेबलय् सार संक्षेपय् लुमंकी, व चाहिँ छु छु ब्वना लुमंकी धायेगु व लुमंकागु दक्वं चाहिँ गबलय् चाहिँ झीसं चाहिँ गय् यानाः लुमंका तयेगु ब्वनागु दक्वं, व ब्वनागु दक्वंयात गय् यानाः चाहिँ जीवनय् छ्यलेगु, गुबलय् मालीबलय् गय् यानाः छ्यलेगु धकाः धयागु व बुद्ध चर्या खः। उइत वज्रयान बौद्ध धर्मया चर्या कथं धान्यकट पर्वतय् गु शिक्षा बिल। थ्व धान्यकट पर्वतय् ब्यूगु शिक्षाया कारणं यानाः हे वास्तवय् धायेगु खःसा विपश्वी बुद्धया पालंनिसें वःगु गु बुद्ध धर्म, बुद्ध दर्शन, बौद्ध ज्ञान शाक्यमुनि बुद्धं पुनरुत्थान याये धुंकाः धान्यकटकया धर्म देशना यानाः हे थौं तक निरन्तरता दत। गृद्धकूटं सुरु याना बिज्याःगु खः, भवचक्र मण्डल च्वकाः। धायेबलय् बुद्धया लिपा तकं ज्ञान गुलि दु? थ्व हे खः सर्वज्ञताया ज्ञान धकाः धयातःगु। समय सापेक्ष प्रयोग याकेगु निमित्त बुद्धं चाहिँ नि छु धयाबिज्यात? गुबलय् सुं नं दिन दुःखीत चाहिँ नि सहयोग याःगु खनी, दिन दुःखीया दुःख हरण यायेत चाहिँ नि माःगु ग्वाहालि याःगु खनी, अबलय् अथे यात धाःसा जि न्ह्याबलें चाहिँ नि साथ दु। अथे मयात धकाः यात धाःसा जि नापं दयाः नं जि साथ मदु। थुकिं चाहिँ नि गुलि सटीक ज्ञान बिल। अथें तुं हे छु धायेबलय् जिं बियागु धर्मदेशना यदि उपयुक्त मजूसा पालना याये मते धकाः यानाः नं धयाबिज्यात। छखे ला। मेखे हानं चाहिँ नि छु धयाबिज्यात धकाः धाःसा, जिं बियागु धर्मदेशनायात छिमिसं पालना यात धाःसा जि न्ह्याबलें नापं दु, पालना मयात धाःसा नापं दयाः नं मदु। धायेबलय् थ्व किसिमं पोजिटिभ व नेगेटिभया चाहिँ नि सम्मिश्रण यानाः गुपति बिम्ब प्रतिबिम्बया ज्ञान चाहिँ नि बियाबिज्याःगु कारणं यानाः हे 2600 वर्षनिसें थौं तक बुद्ध धर्म निरन्तर जुयाच्वंगु खः। थुकियात वज्रयान बौद्ध धर्म धान्यक गृध्रकूटं चाहिँ नि गु मन्दः च्वकल धायेबलय् अन ला चाहिँ नि छगू पाठ्यपुस्तक निर्माण जुल नि। अले उके दक्वं अंकित यायेसातं उके द्यः द्यः धकाः याः चाहिँ नि क्यनेसातं व वस्तु निर्माण जुल। गुकिं यानाः झीत लुमंका तयेत अःपुल। थौं तक नं छुं हे मस्यूपिन्त नं चाहिँ नि झीसं छु धाल धाःसा, ए, छन्त छु जुल धायेबलय्, व छु जुल, छु जुल, तर चाहिँ नि थौं द्यःछाः हिला वइबलय्, द्यः छकः पुजा यानाबलय् द मन आनन्द जुल धकाः धाइ। धायेबलय् अज्ञानं ज्ञान मदुम्हय्सित तक नं धार्मिक आस्था ब्वलंकाः उइत मर्निङ वाक याके बिल। धायेबलय् थुकिसिमं उपाय कौशल्यता छ्यलाः सुइत गबलय् छु उपाय चाहिँ नि माल धकाः धइगु खँ अन थाय् लाक आनन्द भन्ते भवचक्रयात थुल धकाः धायेबलय् मन्दः च्वके बियाः हाकनं चाहिँ नि सही सदुपयोग याकेत चाहिँ नि गु ज्ञान ब्यू धकाः धइगु थ्व चाहिँ नि अभ्यस्त जुयाः अभ्यास यानाः निरन्तरता ब्यू निमित्त खः। थ्व हे खँयात अन्तिम क्षणय् वयाः नं शाक्यमुनि बुद्धं चाहिँ नि क्याप्सुलया रूपय्, छगू वासःया रूपय् चाहिँ नि बिल। धर्म दक्वं संग्रह यानाति, धुकुतिइ स्वथनाति। धर्मयात गबलय् माली अबलय् छ्य। छ्यल धाःसा जिगु चाहिँ नि बुद्धत्व प्राप्त यानागु ज्ञान चाहिँ नि धर्मदेशना ब्यू सफल जुल। मछ्यल धाःसा चाहिँ नि थ्व असफल जुल। धया थः स्वयं नं असफल जुल धकाः धयाः चाहिँ नि जुइ धकाः धयाः चाहिँ नि अज्याःगु ज्ञान बियाः मेपिन्त सफलताया लँय् चाहिँ नि छ्वयेगु पति ज्या बुद्धं अन अन्तिम धर्मदेशना गु चाहिँ नि कुशीनगरय् महापरिनिर्वाण जुइ न्ह्यः थुकथं विविध कारणं यानाबिल। अले थ्व सन्दर्भय् अझ चाहिँ नि छु धकाः धायेबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्गय् न्ह्याःवनेगु निमित्त छु धयाबिज्याःगु दु धाःसा, याये हे माःगु पति ज्या गबलें त्वःफिके मते, गुगु ज्यां मेपिन्त फाइदा जुइ। याये हे मज्यू ज्या गुगु ज्यां थःत नं बेफाइदा जुइ, मेपिन्त नं बेफाइदा जुइ, व तुरुन्तय् बन्द या। यानाच्वनागु ज्या थःत नं फाइदा जुयाच्वंगु दु, मेपिन्त नं फाइदा जुयाच्वंगु दु। उइत गबलें नं त्वःते मते, उइत निरन्तरता ब्यु। धायेबलय् chain of work, continuation of work धकाः धयाधइगु थन थाय् लाक दत। थ्व हे कारणं यानाः 2600 वर्षंनिसें थौं तक बुद्ध धर्म निरन्तर ल्यनाच्वन। वज्रयान महासंघया प्रस्तुति, अले जि राजेन्द्र मान बज्राचार्य, बुद्ध जयन्ती 2564 निसें न्ह्याकागु, त्रिसंयोगया दिनंनिसें न्ह्याकागु त्रिभाषीय कार्यक्रम वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा, वज्रयान सन्देश, वज्रयान भलाकुसारी, वज्रयान भ्युज, वज्रयान टक। मांभाय् नेपाल भाषां, खसभाय् देशया सरकारी भाषा नेपाली, अले अन्तर्राष्ट्रिय संयुक्त राष्ट्र संघया चाहिँ नि गु चाहिँ नि पहिलो भाय् अंग्रेजी। थुकथं निरन्तर रूपं चाहिँ नि छलपोल छिकपिनि न्ह्यःने थुइत छलफल यायां वास्तविक चाहिँ नि छगू हे खँयात जक चाहिँ नि धाःसा नं उकियात दोहोरे यानाः उइत गुगु एंगलं, गुगु चाहिँ नि दृष्टिकोणं झीसं चाहिँ नि खँ ल्हात धकाः धाःसा थुइत अझ थुइके फइ। थ्व ज्ञान बीगु मू तातुना हे थ्व वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा खः। यदि झीसं खँ ल्हायेगु त्वःतल धकाः धया धाल धाःसा झीसं सीकागु नं ल्वःवनावनी। ल्वःवन धकाः धाःसा झीत मालीबलय् झीसं सदुपयोग याये फइ मखु। व ल्वःवंगु गय् जुयाः ल्वःवनी धायेबलय् व धुकुतिइ स्वथने मफुत धायेव ल्वःवनी। ताइमताइमय् व धुकुतिइ दुगु पति वस्तुयात सफा मयात धकाः धया धाल धाःसा नं ल्वःवनी, स्यनावनी। बस। अय्जूगु कारणं हे बुद्ध ज्ञानयात, बुद्ध धर्मयात निरन्तरता बीगु निमित्त वज्रयान बौद्ध परम्परा न्हिच्छिया चाहिँ नि झीगु दिनचर्यायात छखे तयाबिल धाःसा दश कर्म संस्कार धकाः धयाः मेगु कथं संस्कार धर्म झीगु न्ह्यःने तयाबिल। अनं वयाः महिनापतिकं, ल्हाःपतिकं जात्रा पर्व चाहिँ नि न्ह्यःने तयाः थ्व जात्रा पर्व अनुसारं थ्व नयेमाः, थ्व नये मज्यू, थथे यायेमाः, थथे याये मज्यू धकाः धयाः झीत ज्ञान बिल। थुगु कारणं यानाः हे थ्व ज्ञानं झीसं निरन्तरता दत, निरन्तर रिफ्रेशमेन्ट कोर्स थें चाहिँ नि, पुनर्ताजगीकरण कोर्स थें चाहिँ नि थ्व जुयाबिल। झीत न्हियान्हिथं गुपति लुमंकेगु ज्ञान चाहिँ नि बिल। ऋतु अनुसारं, समय अनुसारं न्ह्याःवनेगु लँपु क्यनाबिल। थ्व धइगु सम्यक दृष्टि महत्त्वपूर्ण खः। अले उपाय कौशल्यता मेगु महत्त्वपूर्णगु ज्ञान खःसा सर्व प्रकारं जगत सत्त्व प्राणी हिताय, दक्वं जीव र जगत, जीव व जगतयात हित व उपकार याना वनेगु मेगु लँपु खः धकाः धयाः छगू क्याप्सुल फर्मय्, छगू वासःया सिसिया फर्मय् बुद्धं अन्त अन्तय् चाहिँ नि गुपति बुद्धया जीवनीलय् 45 वर्ष तक वसपोलं बियाबिज्याःगु ज्ञानयात हाकनं दोहोरे मयाः बुद्धं व अन्तिम क्षणय्, व अन्तिम क्षणय् छु धकाः धया धाल धाःसा दक्वसितं भण्डार या, उइत मालीबलय् छ्य, उइत चाहिँ नि न्हिं न्हिं चाहिँ नि अछिं या, छिमिसं छ्यल धकाः धाःसा जि सफल जुल, जिं बुद्धत्व प्राप्त यानागु जुल, मछ्यल धाःसा असफल जुल। छ्यल धकाः धया धाःसा जि न्ह्याबलें नापं दु, मछ्यल धाःसा जि नापं दयाः नं तापाः धकाः थुकिसिमं उपदेश ब्यूगु कारणं यानाः हे थ्व 2600 वर्ष न्ह्यःनिसें थौं तक बुद्ध धर्म ल्यनाच्वंगु दु। थुकिं मानव हित व कल्याणया निमित्त, अले थ्व संसार व विश्व ब्रह्माण्डया हितया निमित्त ल्यंके फइच्वंगु अवस्था दु धासें थ्व वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्या च्वयात थन हे तुं क्वचाय्काच्वना। भवतु सर्वमंगलम्।